नमस्कार दोस्त आईटीएम मास्टर चैनल तरफ आपको स्वागत। आज टॉपिक होची हमर स्पेसिफिकेशन ऑफ लेथ बा पार्ट्स ऑफ लेथ एवं पार्ट्स ऑफ लेथ रो गोटे पार्ट बेड रो फंक्शन विषय रे डिस्कशन करछि। ओके ए वीडियोटी जदि आपण प्रथम रु शेष पर्यंत देखिले तेबे सेमिस्टर एग्जाम टू आरंभ करिकि ऑल कॉम्पिटिटिव एग्जाम पर्यंत जदि बेड चैप्टर रु किंबा पार्ट्स ऑफ लेथ विषय रु किंबा स्पेसिफिकेशन ऑफ लेथ विषय रु क्वेश्चन आसिला तेबे निश्चित रूपे अटेंड करके आसिबे। ओके तो जदि वीडियोटी ध्यान सहित देखंतु प्रथम रु शेष पर्यंत। ओके चलंतु आरंभ करिबा। स्पेसिफिकेशन ऑफ लेथ तो लेथ रा स्पेसिफिकेशन कहले कोन बुझो। लेथ रा स्पेसिफिकेशन कहले आमे लेथ को रो साइज रो स्पेसिफिकेशन करा जाय छै। ओके तो जो लेथ रा स्पेसिफिकेशन कराई छै ये तीनोटी सिस्टम रे लेथ रा स्पेसिफिकेशन कराई छै। जो तीनोटी सिस्टम अछि प्रथम सिस्टम होछि ब्रिटिश सिस्टम तापर अमेरिकन सिस्टम बीएसआई सिस्टम। सिस्टम माने कोन सिस्टम माने होछि जो स्टैंडर्ड को समस्त फॉलो करथि दैट इज सिस्टम। ओके तो ब्रिटिश सिस्टम माने ब्रिटिश माने जो माने फॉलो करथि अमेरिकन बीएसआई ताले ए सब सिस्टम जो माने फॉलो करथि। ओके तो ब्रिटिश माने कोन फॉलो करथि ब्रिटिश सिस्टम रे साइज ऑफ लेथ साइज ऑफ लेथ का कोन ताके फॉलो करथि साइज ऑफ लेथ को हाइट ऑफ सेंटर ओवर बेड एंड मैक्सिमम लेंथ बिटवीन सेंटर। हाइट ऑफ सेंटर ओवर बेड रो आउ लेथ रो सेंटर जो हाइट ताको एवं लेंथ बिटवीन सेंटर माने हमर को सेंटर अछि डेड सेंटर अछि एपटे लिफ सेंटर अछि। डेड सेंटर आ लाइफ सेंटर भीतर जो डिस्टेंस अछि ताको एवं बेड रो आउ लेथ सेंटर हाइट को ताके साइज ऑफ लेथ को। अमेरिकन सिस्टम पे कोन कहले अमेरिकन सिस्टम का साइज ऑफ लेथ मींस मैक्सिमम डायमीटर ऑफ जॉ कैन बी होल्ड एंड टोटल लेंथ ऑफ बेड माने तमे जते बड़ डायमीटर रो जॉ लेथ रे होल्ड कर परबो एवं टोटल लेंथ ऑफ बेड और बेड रो जति की लेंथ ताको हमें होजे साइज ऑफ लेथ। तो एबी होजे स्टैंडर्ड। तो ये भी डिफरेंस कोन रहउची देखो ए भी डिफरेंस होची ये कोनी कोन हाइट ऑफ सेंटर ओवर बेड रो सेंटर हाइट पर्यंत ताको हमें कहउछे ताको न दिले ये एठी नउची मैक्सिमम डायमीटर ऑफ जॉब हेले 8 रू ये 2 गुण हबो। ओके काई ना जदी बेड अछि बेड रू सेंटर हाइट जति दूरता हबो आर डबल टा होती डायमीटर तेनु करी आर डबल हबो ये। ओके तो डबल हेले आर डायमीटर ता संगे समान हेले ये आपको न दिले साइज रो लेंथ। ओके ये कोन होची एडे तमरे ये न दिले एटा दीटा जो सेंटर भीतर डिस्टेंस को न दिले आ ये एठी नैची बेड रो लेंथ नैची। ओके देन बीएसआई सिस्टम रे ये कोन करछि ए जो दीटा सिस्टम को मिसा मिसी कर दिछि। ओके कोन करछि ना लेंथ ऑफ बेड को दर्शाउछि माने साइज ऑफ लेंथ रा से कोन स्पेसिफाई करछि लेंथ ऑफ बेड रो लेंथ अनुसार टाइप ऑफ बेड रो टाइप अनुसार बेड रो टाइप अनुसार माने कोन एटा बेड टाइप ऑफ बेड वाला हमर कोन अछि फ्लैट बेड अछि भी बेड अछि आ हमर कॉम्बिनेशन बेड अछि। ओके टाइप्स ऑफ हेड स्टॉक ऊपर टाइप्स ऑफ हेड स्टॉक माने गियर टाइप की पुली टाइप ना हाइट ऑफ सेंटर आ स्विंग ओवर कैरेज स्पिंडल बोर्ड साइज। स्विंग साइज माने कोन देखो स्विंग साइज माने हमर जनरली देखो स्विंग साइज माने कोन स्विंग साइज माने प्राय तो पिला माने भूल करो एटा कोन एटा हमर होची लेथ रो सेंटर। ओके ये होची हमर बेड तो बेड रो लेथ सेंटर भी माने हम एटे गोटे जॉबटा बांधिला परे से जति की बेड ऊपर जति की मैक्सिमम डायमीटर रा जॉबटा तम होल्ड करगी से बुली पारिबो सेटा होची स्विंग साइज। ओके आ स्विंग ओवर कैरेज माने जते बड़ डायमीटर जॉब कैरेज ऊपर बुली पारिबो सेटा होची स्विंग ओवर कैरेज। ओके आ स्पिंडल बोर्ड साइज माने कोन जो स्पिंडल अछि स्पिंडल रे तमे मैक्सिमम केते बड़ डायमीटर केते बड़ लंबा रॉड ए गोटे बड़ लंबा जबटा काम करले मतलब ए जो गोटे भीतर होल अछि तो ए जो मैक्सिमम बोर्ड साइज ता को से कोन स्पिंडल बोर्ड साइज ता ऊपर मध्य लेथ रो साइज डिपेंड करछ। तो जदी लेथ रो स्पेसिफिकेशन होची ये बीएसआई सिस्टम रे। ओके देन पढ़ियो हम पार्ट्स ऑफ लेथ तो स्पेसिफिकेशन वाला पार्ट्स ऑफ लेथ रे देखो पार्ट्स ऑफ लेथ रे जनरली तमे केमती मन रखिबो अति माने अति इजी। प्रथमे देखो ये आसला
उपराडू कैलकुलेट करबो उपराडू नबो प्रथम हला ये हला तमरो हला हेड स्टॉक तापर हला टेल स्टॉक तापर हला बेड हेड स्टॉक टेल स्टॉक बेड परे बेड रे के बड़ पार्टटा एटे एपर सेपटे जिबा आसी होउछ येला केरेज है केरेज रो छोटो पार्ट कोन कोन अछि गोटा अछि क्रॉस लाइट गोटा अछि तमरो कंपाउंड स्लाइड आ गोटा अछि तमरो टूल पोस्ट सरला तापरे आकु ए जो केरेज रा का से दबु कि लीड स्क्रू फिक्सर सरला तापरे एटा कोन अछि तमरो लेग तो एरा कहू तमरो लेग पार्ट्स ओके तो लेग पार्ट्स सरला तो लेग पार्ट रा हम पढिबा जो बेड अछि ए जो बेड अछि बेड रो फंक्शन विषय हम पढिबा ओके तो चलो बेड रो फंक्शन कोन ना जनरली बेड रो फंक्शन कोन होची इट इज स्लाइड्स द ऑपरेटिंग यूनिट माने कोन बेड ऊपर ऑपरेटिंग यूनिट की अछि ऑपरेटिंग यूनिट माने आर अछि कोन केरेज गुड ऑपरेटिंग यूनिट माने से ऑपरेशन करछि जॉब टाकू माने जो प्रकार हम ऑपरेशन करिया कथा केरेज साथ हम करि पाछे तो से स्लाइड्स होछि का ऊपर बेड ऊपर स्लाइड्स होछि तो आर मेन फंक्शन होछि कोन से केरेज टाकू हलास को स्लाइड करबा ओके इट इज स्लाइड्स द ऑपरेटिंग यूनिट ओके आउ कोन होछि गिव एक्यूरेट अलाइनमेंट कोन माने तमरो एबे लेग सेंटर रे तम टेल स्टॉक अछि लेग बेड ऊपर टेल स्टॉक सेंटर को लाइफ सेंटर पूरा एक्यूरेट मेजरमेंट होछि ता सहित तमरो जो केरेज का जाउछि पूरा पैरेलल रे जाउछि का सहित तमरो लेग रे एक्सिस सहित ये पैरेलल मूव हेमा दरकार के तमरो केरेज का तो टेल स्टॉक रो सेंटर हेड स्टॉक रो सेंटर आउ केरेज ये सब पैरेलल रे अलाइनमेंट पूरा एक्यूरेट अलाइनमेंट रे रखुची तेणु करी फंक्शन ऑफ बेड रो फंक्शन ये वेरी इंपोर्टेंट एक्यूरेट अलाइनमेंट करूची ओके एंड फंक्शन ऑफ बेड एंड टाइप्स ऑफ बेड तो बेड जो फोर टाइप्स अछि कोन कोन गोटे होची फ्लैट टाइप आ गोटे होची वी बेड टाइप आ गोटे होची कॉम्बिनेशन बेड ओके तो फ्लैट बेड टाइप कोन फ्लैट बेड टाइप टा होची सेटा को बहुत गोटे बड़ एरिया निये ओके फ्लैट बेड टाइप टा तो आ वी बेड टा होची छोटो एरिया निये आ कॉम्बिनेशन टा होची दीटी जाका कॉम्बिनेशन तो फ्लैट ऑफ बेड तो फ्लैट बेड टा हमरो कोन हेल्प करे फ्लैट बेड होची हमरो रफ प्रपोजल आ हेवी जॉब क्षेत्र रे फ्लैट व्यवहार करा जाय फ्लैट बेड काहे ना तारो जो एरिया अधिका अछि अधिका एरिया हेले अधिका स्लाइडिंग एरिया बियरिंग एरिया अधिका होची बियरिंग अधिका हेले तो हम कोन हेवी जॉब मध्ये करि परिबा आ रफ क्षेत्र रे सेटा व्यवहार करा होची किंतु एक्यूरेसी क्षेत्र सेटा व्यवहार हे परिबो नाही काहे ना तमरे तो फ्लैट बेड रे कौनसी चिप्स हो किंबा डस्ट पार्टिकल आसिलेरी तार सरफेस टा अधिका अछि तेणु करी से रफ तमरा हबो एक्यूरेसी जॉब हे परिबो नाही तो एक्यूरेसी तमे काहे कर परिबो वी बेड रे ट्राई कर परिबो वी बेड रे फ्लैट बेड रे एक्यूरेसी टिके भलो होय आ कॉम्बिनेशन रे वी बेड थारो मध्ये आउ अधिका भलो होय ओके तो हले एटे क्वेश्चन आसे तमरो जो क्वेश्चन हमें डिस्कशन करता ओके तो एतियो भीतर पढ़ला हम क्वेश्चन डिस्कशन करा फर्स्ट तो क्वेश्चन तम ए जो स्पेसिफिकेशन ऑफ लेद रे से आसी पारिबो जे सेंटर हाइट रे माने तमर जे बिजनेस सिस्टम रे स्पेसिफिकेशन होउची हाइट ऑफ सेंटर ओवर बेड देन अमेरिकन रो स्पेसिफिकेशन होउची मैक्सिमम डायमीटर ऑफ जब तो से तम नेडी जो ब्रिटिश स्पेसिफिकेशन ऑफ ब्रिटिश सिस्टम तापर चारटा ऑप्शन दे दियो ए ऑप्शन टा जो सेटा मारिबो ओके चलो हम क्वेश्चन डिस्कशन करबा बेड विषय तो फर्स्ट क्वेश्चन टा एडे कहूची तमरो तम जो लेद रे से कहूची टेल स्टॉक एंड कैरेज बोथ आर सेम गाइड वे और डिफरेंट से पचारथिबो जे तमरो जो टेल स्टॉक अछि आ हेड स्टॉक बेड ऊपर अछि तो जो बेड ऊपर टेल स्टॉक आ हेड स्टॉक अछि ये जो टेल स्टॉक आ हेड स्टॉक अछि ये डिफरेंट गाइड वे रे अछि ना सेम गाइड वे रे अछि तो भला हमें देखिबो ये तमरो डिफरेंट गाइड वे रे अछि ओके डिफरेंट देन द्वितीय नंबर क्वेश्चन जे एक्यूरेसी ऑफ लेद डिफरेंट तो जो लेद रा एक्यूरेसी ऑफ लेद का ऊपर डिपेंड करछि सी तमरो बेड ऊपर डिपेंड करछि ओके तो बेड तमरो जदी एक्यूरेसी नथिबो ताले तमरो जॉब रे एक्यूरेसी आसी परबी तो लेद रे एक्यूरेसी का ऊपर डिपेंड करछि बेड ऊपर ओके देन व्हिच पार्ट ऑफ लेद इज गाइडिंग मेंबर ऑफ टूल ये क्वेश्चन वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन व्हिच पार्ट ऑफ लेद इज गाइडिंग मेंबर ऑफ टूल लेद रो को पार्टटा टूल को गाइडिंग करे ओके टूल रो जो टूल पोस्ट को बा टूल टा को गाइडिंग के करे को पार्ट करे तो प्राय समस्त मारा आसंती केरेज बट केरेज नु
टूल पोस्ट के मारंदी कि टेरेस मारंदी किंतु आर गाइड करे बेड ओके जो टूल पोस्ट टाको किंबा टेरेस टा गाइड की करे बेड करे तेनु करे ये जो डिफरेंट करे ओके ता ऊपर बेड ऊपर से कहूची जो गाइडिंग मेंबर ऑफ टूल रो गाइडिंग मेंबर ता का ऊपर डिपेंड करे लेथ पार्ट ऊपर ता लेथ बेड ऊपर डिपेंड करे ओके देन क्वेश्चन नंबर 4 व्हाट इज द फंक्शन ऑफ आउटर गाइड विच इनर गाइड विच गोटे आउटर गाइड विच इनर गाइड विच दीटा वे अछि ओके तो आउटर गाइड विच रो फंक्शन कोन इनर गाइड विच रो फंक्शन कोन तमे जतो बेले जीव माने प्रैक्टिकल क्षेत्र रे भलो भाबे देखिबो जो केरेसटा थिबो एपडा फ्लैट एपडा भी थिबो आ ये टिके अलगा गाइड वे थिबो ओके ये जो थाए केरेसटा सेटा कोन आउटर गाइड वे आ टेल स्टॉक रे जो थाए तो से हला इनर गाइड वे तो आउटर गाइड वे रो फंक्शन होची टू कैरी द केरेस ओके केरेसटा को कैरी करबा आ इनर गाइड वे रो फंक्शन होची टू सिचुएटेड द टूल पोस्ट टेल स्टॉक को रखिबा सिचुएटेड करबा होची इनर गाइड वे रो काम ओके देन 5 नंबर होची व्हिच मटेरियल लेथ बेड इज मेड ऑफ एटा जनरली समझ जानछि प्राय तो जो माने लेथ बेड रो काहे को मटेरियल तयारी ग्रे कास्ट ओके 6 नंबर व्हिच मेथड ऑफ फॉलोड टू हार्ड द बेड ऑफ लेथ इ वेरी इंपोर्टेंट होची तमरा लेथ रो बेड को हार्ड करिया पे तमे को ऑपरेशन ता फॉलो करछो ये आंसर अब सीजनिंग जदि तमरा ऑप्शन रे थिबो सीजनिंग तो सीजनिंग मारिबो न जदि गैस कार्बोनाइजिंग देथिबो ताले गैस कार्बोनाइजिंग मारिबो ओके ये दुईटी जगह कोर्डिनेट न थाए जोटा थाए गोटे थाए गैस कार्बोनाइजिंग थाए पर नतबा तमरा सीजनिंग थाए सीजनिंग दिनो तमरा लेथ बेड हार्ड करा जाए और ये भी मतलब और गैस कार्बोनेट ओके देन व्हिच बेड इज यूज्ड रफ वर्क और हेवी पर्पस ऑफ वर्क सी को बेड का को टाइप रो बेड हेवी पर्पस और रफ वर्क पे व्यवहार करने ये होचा आपरा थर्ड बेड टाइप दी बेड ओके थर्ड बेड ता हमरो रफ और हेवी पर्पस पे व्यवहार करा जाय ओके ये टोटली हमें जानिले जो बेड विषय क्वेश्चन तो आ ऊपर तुम कोन करिवो जे क्वेश्चन बेड रो आउ कोन हे पारिबो तमे माइंड रे धीरे धीरे करिवो माने टिके तुमको हिंट्स देला परे एतिकी प्राय जनरली तार इंपोर्टेंट जगह कहि देली मु तार बेसिकली छोट छोट जिंस जागा तुम बहे पड़ले क्लियर ओके ओके तो वीडियो टी देखि धन्यवाद जदि आपन को वीडियो पसंद लागिला तबे लाइक सब्सक्राइब जरूर करन ओके बाय।